కామాఖ్య ఈ తల్లి కామరూపి నీలాచలం మీద హరిక్షేత్రంలో త్రయోదశ పీఠవశి విలసిలుతున్నది విశ్వరూపిణి తంత్ర మంత్రరూపిణి అఖిల చరాచరములకు జన్మస్థానమైన యోగి యోని రూపంలో ప్రకాశిస్తున్న మహిమాన్విత బ్రహ్మపుత్రానది పరివేష్ఠిత ఈ తల్లి మహిమను శ్రీమతి ఆచంట శ్రీదేవి గారు కళ్యాణిరాగంలో మనకందిస్తున్నారు ఆ का कामरूपिणी कामाख्या कामेश्वरुणि मनोभागिनी कामरूपिणी कामाख्या कामेश्वरुणि मनोभागिनी कामरूपिणी कामाख्या आ योनिपीठमेनि यो पीठमु सर्वप्राणुलकु सृष्टिस्थानमु योनिपीठमेनि योगपीठमू सर्वप्राणलकु सृष्टिस्थानमु अन्य तल्लिवेनि

कामाख्या कामेश्वरुनी मनोभागिनी कामरूपिणी कामाख्या आ त्रयोदशपीठेश्वरी कामेशी कामितदायिनी त्रयोदशपीठेश्वरी कामेशी नीलाचलवासि कामितदायिनी वामाचार प्रियङ्करी योगिनी वामाचार प्रियङ्करी योगिनी माध्वी वामाचार प्रियङ्करी योगिनी माध्ी कामरूपिणी कामाख्या कामेश्वरुणि मनोभागिनी कामरूपिणी कामाख्या आ, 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 आ। मायामयमगुयी माया जगमन् विषयपङ्कमुल चिक्कु पडितमी मायामय माया मगु इ जगमन् दुना विषयपङ्कमुल चिक्ु भक्ति भक्तिमार्गमुनो चूपगरा भक्तिमार्गमुन चूपगरावे मल्लिका कुसुमगानभरिता भक्ति मार्गमुन चूपगरावे मल्लिका कुसुमगानसंभरिता कामरूपिणी कामाख्या

मनोभागिनी कामरूपिणी कामाख्या आ